أعوذ بالله من الشيطان الرجيم पनाह मांगता हूँ मैं अल्लाह की शैतान मरदूद से। بسم الله الرحمن الرحيم शुरू अल्लाह का नाम लेकर जो बड़ा मेहरबान निहायत रहम वाला है। मां असांजे नौजवान दोस्त साथी समाजी कमनि में साथ ॾींदड़ डॉक्टर श्याम सुंदर खे गुज़ारिश कंदुसि तो अची पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार फरमाइनि। डॉक्टर श्याम सुंदर तव्हांजे साम्हूं ख़िताब फरमाए। मान वारा मोहतरम साईं डॉक्टर नबी बलो साहब, मोर डॉक्टर साहबान, स्टेज ते वेठल मोर साहबान, कोस्तान जे मोहबत वारी धरतीअ जा राहियो, अस्सलाम वालेकुम। सभ खां पहिरियों शेख साहब तोराए थो आहियां जिन असांजी इज़त रखी ॿ टिनि लफ़्ज़ में सॾु कयो। उन सां गॾोगॾु अॼु ख़ुशी जे मौक़े ते जेको इज्तिमाही जोड़नि जी शादी थी रही है उन दिलि जे गहराइनि सां मुबारकबाद ॾिजे थी। साईं थोरनि लफ़्ज़नि में साईं शेख साहब संदसि तंज़ीम आबाद डेवलपमेंट फाउंडेशन तो रोशनी अगमी थी चुकी है, पर जिन जबल ॾिठा आहिनि उहे त कोस्तान ॾिठा आहिनि, पर उन्हनि खे पास करे उन्हनि जी तकलीफ़ूं मुश्किलातूं आहिनि, उन्हनि में हिन ख़िदमतुनि जो जेको सफ़र शेख साहब शुरू कयो आहे उहे जेके हिन सफ़र में उन जा साथी कारकुन आहिनि ऐं ॿिया उहे माण्हू जेके हिन तंज़ीम जा मेंबर न आहिनि पर हिन सॼे समाजी कारज समाजी ख़िदमतनि ऐं न तमामु अणहूंद जेके असांजा पोइते पियल ॻोठनि या वसंदियूं चइजनि उन ताईं रसाई करे असांजे दोस्त रमेश गुप्ता पंहिंजे तक़रीर में सवेर चई चुको आहे टैगोर जे शहर जे इर्फ़ जे हवाले सां त उन्हनि हंधनि ते जेके बलूचिस्तान ऐं बॉर्डर जे हवाले सां उते ई ताईं शेख साहब जूं माना अप्रोच करे अॼु हिन टेटियुनि जोड़नि में उतां जा बि के ॻोठ हिन ख़ुशियुनि में शरीक आहिनि। दुनिया में ॻाल्हियूं करणु तमामु सवलियूं आहिनि, हर को माण्हू करे थो, सुठा ख़्याल बि रखे थो, पर हिन अॼु जदीद दौर में अमली तरह जेके ॿ क़दम केरु खणे थो उहा तमामु वॾी ॻाल्हि आहे। अॼु जे दौर में जिते माण्हूअ खे जदीद सहूलियतूं, जदीद राब्ता, आराश वारी ज़िंदगी आहे, उन्हनि छॾे कोस्तान जे वादियुनि में लुक गर्मियुनि ऐं अहिड़ा बि हंध आहिनि जिते माण्हू पीअण जे पाणीअ लाइ बि ॾाढो परेशान थिए थो। उते शेख साहब पीअण जे पाणीअ लाइ पाण जेको पंहिंजे रेफरेंस में चई चुको आहे त 100 हंधनि ते पीअण जो पाणी बंदोबस्तु कयो आहे। शेख साहब जे ख़िदमतनि खे दाद ॾियण लाइ त गॾु थिया आहिनि, उनजी महिरबानी। उन सां गॾोगॾु ॿिया जेके बि हिन धरतीअ जा आवासी आहिनि उन्हनि शेख साहब जे हिन सफ़र खे दाद ॾियण ते गॾु थिया आहिनि, उन सभिनी जी महिरबानी।